ਲੈਕ ਮਾਂ ਬਸ ਓਵਰਆਲ 735 ਹਜ਼ਾਰ ਰੁਪਏ ਮਹਿੰਦਰਾ ਭਾਈ ਜੁਗਾੜੂ ਲੈ ਗਿਆ ਭਾਈ ਮਹਿੰਦਰਾ ਲੈ ਗਿਆ ਭਾਈ ਲੈਕ ਮਾਂ ਬਸ ਓਵਰਆਲ 735 ਲੈ ਗਿਆ ਭਾਈ ले गया भाई महेंद्रा सेकंड राउंड एक राउंड महेंद्रा जीत गया भाई। ट्रैक्टर बंद हो गया था भाई जीत गया भाई महेंद्रा। ब्लैक मांबा महेंद्रा जीत गया 735।